दादू रिपोर्ट वासिफ आज़ाद सुमरो दादू यूथ वेलफेयर सोसाइटी दादू पारा एक हंगामी मीटिंग रखी वे जैमें दादू शहर के समाजी अगवाना सलीम अख्तर पंवर महबूब अली सुमरो कामरेड वासिफ आज़ाद सुमरो सैद गफूर शाह सैद शहाबुद्दीन शाह नूर मोहम्मद लगारी आशिक खास केली जुल्फकार अली बबर काशिफ अली बबर फ्याज मंगी सज्जाद अली चांडियो बेन दोस्तन शिरकत कई उन मौके ते समाजी अगवान महबूब अली सुमरो समाजी अगवानन के अजरक छा तोहफा पेश किया गजाणी की कार्रवाई कई उन मौके ते अगवानन पारा वजीर आला सिंध वजीर सेहत वाइस चांसलर लिम्स का मुतालबो किया दादू DHQ हॉस्पिटल में आयल नौकरियन की मेरिट की लताड़ कंदड़ मुख्तलिफ सियासी समाजी साफ़िन के डेली विजस ते 1200 रुपए की दिहाड़ी ते बेन ज़िलन के वणन के कमीशन ते DHQ अस्पताल में भर्ती किया वियो है। सियासी ऐं ज़ाती मुदाखलत ते मुकर्ररी करण खिलाफ सिविल अस्पताल दादू के बंद करे DHQ में मुंतकिल किया वियो। सिविल अस्पताल दादू में डॉक्टरन की खोट है, ग़रीब आवाम के सहूलतूं मिलण खपन। सिविल अस्पताल के सिटी में ही हुजण घुर्जे। सिविल अस्पताल जो सामान अमलो जो DHQ मुंतकिल करण खिलाफ सख्त लफ्ज़न में मज़हमत कई। समाजी अगवानन जो मुतालबो हो तो मेरिट की बुनियाद ते दादू वासिन के नौकरी ॾिनियूं वञनि। सिविल अस्पताल दादू में OPD एमरजेंसी वार्ड 12 जे वार्ड के बहाल कयो वञे। सिविल अस्पताल सिटी में ही हुजे दादू जे शहरन जा पंहिंजे शहर जे दिफ़ा जे लाइ अॼु इकट्ठा गॾु थी करे पंहिंजे शहर जे बका जे लाइ जेके इदारा आहिनि सभु असांजा आहिनि, सभु गॾिजी करे पंहिंजे इदारनि जी मालिकी कंदासीं। अॼु जो जेको यूथ वेलफेयर सोसाइटी आहे उहा तव्हांजी पंहिंजी सोसाइटी हूंदी, उनमें तव्हां हिनखे नुमाइंदगी ॾियो। अगर 4 ॼणा काॾे था वञूं था न उते हिकु ॼणे जी अॻवानी ज़रूरी आहे। त असां में अक्सर ईअं थींदो आहे त तॾहिं असांजूं तंज़ीमूं जेके अनाज वर चढ़ी वेंदियूं आहिनि। अॼु जेकी गॾियाणी थी आहे दादू ज़िले में जेकी बि इदारनि में करप्शन आहे उन्हनि जे असां ख़िलाफ़ आहियूं। दादू ज़िले में जेको बि कमुकारु थिए थो या जंहिं हवाले सां भर्ती थिए थो दादू वारनि खे मां इहो ई अर्ज़ु कंदुसि त निकिरो हिकिड़ो मफ़्त जो मसइलो न आहे, हीअ सॼी दादू जो मसइलो आहे। ऐं हिते जेके सभु वेठा आहिनि हॉस्पिटल इमरजेंसी होॾे शिफ्ट थी कनि, हितां सामान खणी होॾे रखियो अथनि जीअं त असां ॾेखारियो त असां हिते वॾी हॉस्पिटल खुली आहे, पर साॻियो सामान खणी होॾे रखियो अथनि। चूंडियल माण्हू चंद गॾु थिया न, पर इन जॻह तारीख़ हलंदी एहतजाज थींदो। इंशाअल्लाह ताला हज़ारे न 100 न पर लखे माण्हू गॾु कंदासीं।